जन्नत वञण जे लाइ चङो फेल खपंदी। जेकॾहिं को मुनकर अलीअ जो नारे ते खार खाए पोइ तओ त साण उन रुगो तेल खपंदो। नाराए हैदरी कुलैमा नाराए हैदरी ज़ाकिर अहमद कारी कसायद ज़ाकिर सैयद ज़ाकिर हुसैन शाह बर मोहम्मद वाले मोहम्मद बुलंदतर सलावत। अल्लाहुम्मा कुल्ले वलिय्यकल हुज्जत बिनल हसन सलावातुका अलैहि व अला आबाई फी हाज़िहि सआतिन व फी कुल्ली सआत वलिय्यन व हाफ़िज़न व काइदन व नासिरन व दलीलन व ऐनन हत्ता तुस्किनहु अर्ज़क तवन व तुमत्तिअहु फ़ीहा तवीला। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अज्जिल फरजहुम। सब गरजी न पाक दरबार में दुआ करो बानी मजलिस इंसार अली जो ये तमाम अल्लाह कबूल व मकबूल फरमाए। मुझे अल्लाह बानियान जो नियाज मगर खर्च अखराजात मेहनत बारों लाल विलायत जो पानी बारगाह में कबूल फरमाए। बाबुल हवाए मौलाए अली असगर जो सबको जिन जो झोलियों खाली उनन के आबाद फरमाए। सब आमीन के बवाखिर ताईं मतान इला दुआ थोड़ा। मुझे अल्लाह सजाद इमाम जो दुखन जो वास्तो थी बीमारों के शिफा अता फरमाए। जेतरावी सादात मोमिनीन इन मजलिस में आया है सभनी जो अचण कबूल फरमाए। हर अज़ादार के मरण का पहिरियां करबला जी ज़ियारत नसीब फरमाए। वलील असर काइम मौला बक़ियतुल्लाह हुज्जतुल्लाह जे ज़हूर में ताजील फरमाए। सबनी दुआओं दे कबूलियत वास्ते सलावत बुलंद आवाज़ से पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला जितरो मजमुआ उतनी सलावत राय बुलंद आवाज़ से पढ़ो। अल्लाहुम्मा ये गर्मी जो असर न थियो आ सलावत अन्य बुलंद आवाज़ से पढ़ो। अल्लाहुम्मा रज़ादार जे ज़हन में हुसैन बादशाह जो मकाम बुलंदा जितरो मकाम बुलंदा एक अड़ी सलावत बुलंद आवाज़ से सलावत पांजे वक्त जे हादी वली अला असर दी आमद वास्ते। अल्लाहुम्मा इजाज़त नौकरी शुरू। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलम सलवात अलहम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला मन कान नबिय्यन व आदम बैनल माइ व तीन सलवात। अस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम बिल कासिम मुहम्मद सल्लल्लाहु। अस्सलातु वस्सलामु अला सय्यदतिल जलीलतिल मखदूमतिल कदे तवसली हुई। मासूम
मज़लूम थे कोई तो सवाल करे सैयदा कॾहिं मज़लूम महरूम थन के मीरा से अभिया जेके अन्या न समझी सघियायो जेका साइण दरबार मां खाली मोटी आई इन समझो न लिहाए दरबार वही हुई सर जवार कारास हिकिड़ो जुमलो पढ़ंदो आहे दिलि थी थिए तुंहिंजे नगरी में पढ़ा 4 कलाक खां बाद मोटी आई मोहम्मद जे दीन सर जवार सफेद बणजी दीवारुनि खे हथ ॾींदी रोअंदी बाबे जे तुरबत ते आई रोई जंहिंजी क़बर खां ॿाहिरि आदी 18 सालनि में ॿुढड़ी बणजी वई नबी जे तुरबत मां आवाज़ आयो फातिमा एॾो थी रोए कोई अरमान थी ख़बर न आहे केतिरा मजलिस में शिया आहिनि सुन्नी पूरे मजमे के सैयद बाऊं बदी इल्तमास उते बतूल जो एहसास खजूं वठण न वई अली वली अल्लाह पढ़ाइण ए बतूल जो भेण जिंदगी भर न भुलाए आवाज़ वा कोई अरमान थी रोई जंदी हा बाबा एक अरमान जेको क़बर ताईं न भुलबो आवाज़ वा केड़ो अरमान थी रोई जंदी बाबा हक न ॾेया पर ईअं न चया तू मसलन खां भुलजी वई न समझ बाबा मां त तुंहिंजे इल्म जी वारिस सैयदतिल निसाइल आलमीन बतूल ज़ात सलवात अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद अल्लाह तबारक व तआला मुहम्मद व आले मुहम्मद जो सदको बानियान जो ही तमाम अल्लाह कबूल फरमाए बाद इंसार अली जी सालियान मेहनत अल्लाह बारगाह में कबूल फरमाए जेतिरा भी सादात मोमिनीन मजलिस में आया है मां सैयद जी दुआ है अल्लाह ताला वेढ़न घरन बचड़न के आबाद हर वज़ादार जिते जिते रहे तो मौला उनजे इज्जत आबरू जान माल मामूस की हिफाजत इजाजत था बचे जुमला पढ़ा कायनात में खुश नसीब वो इंसान जंहिंजो अली जहिड़ो इमाम तवज्जो आहे मेरे पास जंहिंजो अली इमाम हथ मथे करे हैदरी तो सवाल करे सैयद हथ मथे करे नारो छो हणाईंदा इन जे करे जो दुनिया वारनि जा पीर हीअं बणिया तुंहिंजो पीर गदीर में हीअं बणियो मां जो कायनात में खुश नसीब आहे वो इंसान जंहिंजो अली जहिड़ो इमाम मां जुड़िया ते किले इमाम ते किले पीर ते तंज़ न कई आहे अल्लाह तोखे तुंहिंजो पीर बख़्शे ॾे जाते तूं तुंहिंजो पीर हुजे उते तूं हुजे क़यामत जे ॾींहुं अल्लाह तोखे तुंहिंजे पीर जे पोयों उथारे असां या क़ाइम जे पोयों उथंदासीं या अली जे पोयों दुनिया वारनि खे जेके पीर मिलिया को कंहिं जाइ तां मिलियो को कंहिं शहर मां को कंहिं इलाइक़े मां कंहिं बस्तीअ मां लेकिन शीयनि खे जेके पीर मिलिया मोहम्मद जे घर मां ऐं सभु हिकु दरवाज़े तां मासूम सैयद मिलिया
अल्लाह ताला सभिनी अज़ादारनि जूं दुआऊं पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। अली बादशाह जो मुस्तफ़ा मुसल्लम चाहे मदीने जे पासे दे मुंह करे अली बादशाह के सॾु करे फरमाईंदा नादे अलीयन मज़हर लजा। जॾहिं बादशाह सॾु कयो अली बादशाह जन मदीने में क़ुरान मजीद पिया पढ़नि। बावले जुमलो पढ़ण बचा नातिक सामित के पियो पढ़े। अली नातिक क़ुरान नातिक सामित के पियो पढ़े। जॾहिं मुस्तफ़ा जो आवाज़ ॿुधई नातिक सामित के बंदि कयो। फरमाईंदा कंबर वञ बतूल जे दरवाज़े ते वञी तलवार वठी आ। कंबर जे तो जॾहिं फातिमा ज़हरा जे दरवाज़े ते आयमि मां दक़ल बाब करण जो इरादो कयो। मां तलवार घुरा दरवाज़ो खुलियो फिज़ा जी आवाज़ आई कंबर हे तलवार वठ। मां चयोमांसि फिज़ा तोखे कंहिं ॿुधायो मां तलवार वठण आयो आहियां। जी मुस्तफ़ा ख़ैबर जी ज़मीन ते बीह अली खे सॾु कयो आहे। अलीअ मुसल्ले ते ॿुधो आहे बतूल वेढ़े में ॿुधो आहे तोखे अलीअ जो तलवार वठी आहे मूंखे बतूल जो तलवार ॾेई आहे। अली मौला सलाम तवज्जो है मुझे पास अली बादशाह जंजीर ते सवार थे। मुस्तफ़ा रात एक ऐलान कयो केड़ो सुभाणे अलम उन के ॾींदुमि जेको मर्द हूंदो ऐं अलम कंहिंखे मिलियो अली बादशाह खे। खुदा जो कसम मुस्तफ़ा सां जेतिरा भी माण्हू कठे आ सभिनी खे सॼी रात निंड न आई। चवनि पिया अलम असांखे मिलंदो तुंहिंजा पीर अलम जे लाइ सिकंदा रहिया। मां बाबा पूरी सिंध में सफ़र तो कया मजलिसूं तो पढ़ा मां ॾिठो आहे हर घर जे मथां अलम लॻल। अहले सुन्नत वारनि जे घर जे मथां भी अलम लॻल। असां अहले तशय्यो जे घर जे मथां अलम लॻल। मां ॾिसो बाबा कमकार हूंदो मोमिन थकिजी पवंदा आहिनि तव्हां तवजो मारी। लेकिन मां हिकु फ़र्क़ु ॾिठो आहे जेको अहले सुन्नत जे घर जे मथां अलम लॻल आहे उन अलम में जुती छापियल आहे नालाइन कंहिंजी मुस्तफ़ा जी ऐं बिल्कुलु अखियुनि ते आहे पाक सरदार जी नालाइन। ऐं मां जेको शीयनि जे घर जे मथां अलम ॾिठो आहे उन ते हथु लॻल आहे। बसि तो में ऐं असां में इहो ई त फ़र्क़ु आहे तुंहिंजे घर जे मथां जुतीअ जो सायो आहे असांजे घर जे मथां हथ जो सायो आहे। सुभान अली बादशाह जन आया मुस्तफ़ा अलम ॾिनसि। अली बादशाह जन आया अलम खणी हिकु पहाड़ जे मथां आयो थकिया आहियो त मसाए पढ़ायो। हा तो मां कॾहिं के मोमिन खे बोर कयो न आहे जेतिरो ॿुधंदा आहिनि मां ओतिरो पढ़ंदो आहियां। हा बादशाह अली जन अलम पहाड़ जे मथां आहे ख़ैबर जी ज़मीन हलण लॻी। मरहब नजूमनि खे ॾिसी चए थो ज़मीन छो थी हले पई ख़ैबर जी। चवंदा जहिड़े टेम खां वठी मुस्तफ़ा हिकु जवान खे ख़ैबर जी ज़मीन ते मोकिलियो आहे उन जे क़दमनि में एॾो असर आहे ख़ैबर जी ज़मीन खे सुकून नथो रहे। अली बादशाह जन जुमला ॿुधा ये पहाड़ मां अलम पटिया। हाणे जे हिन ॻाल्हायो न उहो ॼाणे त अली बादशाह ॼाणे उहो ॼाणे बाबा थोरो आवाज़ ॿुधाए बेहतर घणी छेड़छाड़। बादशाह अली जन अलम पटियो हथ में कयो उन जुमी चवंदा मरहब वो कुछ तकदीर जा सितारा आहिनि जेके उन जवान जे मथां सायो करे बीठा आहिनि। उन जवान जे मथां सायो करे बीठा आहिनि। परेशान न थी फतह तुंहिंजी थींदी। अली इमाम उहो वरितो थी जिते भी हुजे बादशाह ॿुधंदो आहे। मुझे मौला जन ये पहाड़ में अलम है वरी उतों फटे पे पहाड़ में है नजूमी चवंदा मरहब हे उहो न थई जेको सितारनि ते हले उहो जवान आहे जाॾे ही थो वञे तकदीर जा सितारा हो।
बिस्मिल्लाह जिंदगी जरा वाला सलामत रखे जान या बादशाह जन आया खैबर जे दरवाजे में आंगुर बादशाह जन कुंडे में दी दर के हलाए उदन आयो आसमान ते पियो हिकताब अज दी तई न मोटी अगर के इलाके में आयो हो जे तो मुके बुधाए अज दी तई ना ये दरवाजे बादशाह जन खाई ते रखियो मरहब के जने बादशाह अली जन तलवार शियो याद रखो फख्र पैदा कयो बादशाह अली हर मैदान में एक वार कयो मुखा पुछो बियो वार अली छो न कयो बियो वार अली तडे करे जडे पहिरियों खता थी वने एक हिस्सो अली के ब हिस्सा कना बाबा अली के डबल भी नहीं मसलन कहेंगे एक किलो सोन जो गुलाम रसूल तो अली के ब किलो सोन जा माजा मुस्तफ़ा या रसूलल्लाह ये सबनी के एक हिस्सो अली के डबल हिस्सो छो जे इन जे करे मैदान जो मर्द अली या कुरान थो चे मर्द जा ब हिस्सा अली जा इन दीन ते खर्च थियो आ त अली जो थी अबू तालिब जो खर्च थियो आ खदीजतुल कुबरा जो खर्च थियो आ मोहम्मद मुस्तफ़ा जो मुसलमान इन हद ताईं निकरी आहिनि जे मोहम्मद जो घर उजाड़ियो उनखे था पिया बचाए मुझे सवाल अजकल असांजी मजलिसूं बाबा सिर्फ़ु हितां हेसि ताईं महदूद न आहे हिन इलाइक़े जा पूरी दुनिया में थी वञे मुझे पूरी दुनिया के हर मुसलमान के एक सवाल मैसेज जेतिरो थी सके पहुंचाए तू क़यामत जे ॾींहुं मोह यज़ीद खे ॾेखारींदे या मोहम्मद खे ॾेखारींदे अगर मुस्तफ़ा के मोह ॾेखारणो थी तो हुसैन केरा अबना आना व अबना हुसैन मोहम्मद मुस्तफ़ा जो पुत्र ये मजलिस अज़ा केंदी है ये तडो आ केंजो तडो मोहम्मद जे पुत्र की मौत जो तडो करबला का पहिरिया ये फिरका कोई शियो कोई सुन्नी करबला का बाद ब फिरका या हुसैन जे पासे दे थी या यजीद जे पासे अगर हुसैन जे पासे ने आ त यजीद ते लानत कर 5 मिनट भी मजलिस में अच बरोज़ महशर जेडी मुस्तफ़ा चवई मुझे पुत्र जी मौत जे तडे ते वे चवने हा या रसूल कायनात रसूल चवंदे हा तू मुझे दुख में बराबर रहे वडो मुसलमानन मारियो अली जे धीअन खे वेठो ही न इंतजार में आ त चंद घड़ियों एड़ियों गुजरन मां अली जे धीअन खे रोई मां सैयद जी दुआ है अल्लाह तोखे शाम वठी इन खां वधीक मां इन गर्मी में तोखे कहिड़ी दुआ कयां अल्लाह तोखे शाम वठी पर अकेलो न वञ पर्दादार इकट्ठे हुजे सवाल कर सैयद इया दुआ छो घुरी थी अज भी वन जॾहिं शाम जी बाज़ार ते नज़र पवंदी नबियुनि जे शहरनि जा तारीफ़ ख़त्म थी आहिनि बाज़ार अज भी बीठी आहे छाजे करे ए बीबी ज़ैनब जे दुआ सां बीठी आहे अल्लाह मतां कोई धी साण करे बाज़ार अचे जॾहिं बाज़ार मां गुज़रंदी ॾुखी गुज़रंदी हिक ॻाल्हि ज़रूर सोचींदी अॼु मां नथी गुज़री सघां मुंहिंजी साइण जा त हथ ई ॿधल मरहबा मरहबा अल्लाह तुंहिंजो रुअण क़बूल फरमाए पंहिंजे आख़िरत जे लाइ रो पंहिंजी क़बर जे लाइ रो पंहिंजे गुनाहनि जे लाइ रो हुसैन जे सदके अल्लाह तुंहिंजा गुनाह माफ़ रोण वारा बाज़ार शाम ये उहा शाम आज सजाद के ज़ईफ़ बनाई हुसैन जो पुत्र 22 साल जो कड़ियल जवान लेकिन शाम जी बाज़ार एड़ो बुढ़ड़ो बनाए छस कमर झुकी सवार सफेद
अखिन मां पानी न सजाद जे अखिन मां रत बन। अल्लाह तुझो रोअण कबूल करे। हिकिड़ो सवाल कयां, असां शिया रोऊं छो था? ओ मुस्लमान, तुझे शहर में घणियूं आज़ानूं ईंदियूं आहिनि, घणियूं आज़ानूं ईंदियूं आहिनि बाबा, 5 आज़ानूं हिक ॾींहं में 5 आज़ानूं ईंदियूं आहिनि। सैयदादा मूंखे हिन मेंबर हुसैन जो कसम आहे, साईं ज़ैनब शाम जे बाज़ार जे ॿाहिरां 15 आज़ानूं बीठे ॿुधी। अलाए तूं छा ॿुधण जो आदी आहे? रसी हिक ई गल छो हटा, 4 साल जी धी रोई जे भी सजाद भेण थकदी पई। मरहबा मरहबा। रोण वारा जॾहिं शाम जी बाज़ार में आया, ये भाउ जे सांग, एॾा पत्थरनि जी बारिश थी आहे न, ये भाउ जे सांग जे पासे मुंहुं करे जॾहिं वीर हुसैन, हुसैन जॾो जी ओ मुंहिंजी मज़लूम मुसाफ़िर मोहसिना भेण, आवाज़ हुसैन याद कर करबला 10 मुहर्रम, ज़ालिम ज़रबूं पियो हणई, मां ख़ैमे मां चिटिबे ते बीठी हुअसि, मां ॾिसां पई ज़ालिम तोखे कीअं पियो मारे, ज़रबूं पई ॻणियो। हा भेण, रोई जॾहिं हुसैन हाणे अखियूं बंदि न कर, क़ुरान पढ़, भेण जो पर्दो बची। वाह भाई वाह वाह, मौला तुझो रोअण कबूल फरमाए। ओ मातमी अदादार, हुसैन सांग ते कुरान पढ़ियो, सूरह काफ जी तिलावत की, कानू में न आयातना अजबा। एक औरत जे पंहिंजे कमरे में हुसैन जो कुरान ॿुधई, जल्दी जल्दी सहन में आई आहे। धीअरूं तस बाबा, धीअरुनि खे जॾहिं कुरान ॿुधो थियूं, हाय कर तूं रोई नथो सघे, उहो चवंदियूं हा मां कुरान ॿुधूं थियूं पयूं, छा थो पढ़े? अमां सूरह काफ थो पढ़े पियो। रोई चए थी तव्हांखे थो लॻे सूरह काफ थो पढ़े, मूंखे ईअं थो लॻे। चए थो हिकु दफ़ो बाज़ार, अल्लाह मान अल्लाह मान अल्लाह मान। रोई जॾहिं मां बाज़ार थी वञा, वो चवंदी अम्मा तूं साईं ज़ैनब जी मुरीदाणी आहे, अम्मा तूं त कॾहिं राति जो ई बाज़ार न वई, अॼु हर मुल्क जो बदमाश किथे आहे, अम्मा तूं बाज़ार वेंदी आहीं? रोई चए थी हा मां वेंदसि। रोअण वारा जॾहिं बाज़ार आई न, हाय हिक सिपाही खां पुछा थी करे, ओ जेको सांग ते क़ुरान थो पढ़े, इहो कंहिंजो सर आहे? ॿुधंदो जुमिलो, हीउ हरामी चए थो बाग़ीअ जो सर आहे। हाय कर तूं रोई नथो सघे, ये थकिजी पियो आहे। हुसैन उहो बादशाह आहे जेको तोखे हिन हय जी क़ीमत ई, या तुंहिंजी हय बणी हुसैन जे लाइ। रोअण वारा रोई जॾहिं शर्म नथो अचे, उहो जेके शराब था पीअनि उहे नमाज़ी आहिनि, जेको क़ुरान थो पढ़े उहो बाग़ी आहे। जॾहिं हटी वञो मां पाण थी पुछांसि केरु आहे, किथां जो आहे? रोअण वारा सांग में हथ विझी चए थी ख़ुदा जे राह में कुसण वारा तूं केरु आहे? रोअण वारा हुसैन न ॻाल्हायसि चाचा, मूंखे मेंबर जो कसम आहे। सिपाही चए थो बीबी हे उन टाइम थो ॻाल्हाए जॾहिं शिमिर सकीना खे तमाचा थो, उन टाइम ॻाल्हाए चए थो सजाद बचाए मुंहिंजी सकीना ज़ख्मी, या हुसैन या हुसैन या हुसैन। ओ मातमी आज़ादार, चए थी मूंसां ज़रूरु ॻाल्हाईंदो बाबा साईं, मुंहिंजे मेंबर हुसैन जो कसम आहे। सांग में हथ विझी चए थी ॻाल्हाए तोखे ज़ैनब जे चादर जो कसम। हुसैन जा ज़ख्मी लबालिया ओरिया ओरिया आवाज़ आयो, बाज़ार में मुंहिंजी भेण जो नालो न खणे। मरहबा मरहबा, मां तुंहिंजो पीर हुसैन आहे, मौला दुआ घुर मां मरी वञा। सैयद चए थो न तुंहिंजे ज़िमे ॾूठी आहे, ओ मलका शाम थी अचई पई, मतां ज़ुल्म वधाए ॾसेसि पीर उजड़जी थी। रोअण वारा एॾा मलका शाम थी अचे, बरसां कनीस अथसि जंहिंजे सर ते कुर्सी आहे सोन जी। रोअण वारा बीबी ज़ैनब जी नज़र पई आहे न, रोई चए थी बीबीओ दुआ घुरो ज़ैनब मरी वञे। आवाज़ बीबी करबला मां हली आ, तुंहिंजा वॾा वॾा नुक़सान थिया आहिनि, मौत न घुरी थी, भाइर मार दी, पुट मार दी, भाइट जा कुसी चादर लुटजी, जंजीर पातई, सफ़र कयई 1600 मील जो सफ़र कयो थी, मौत न घुरी थी। रोई जॾहिं अॼु उहा कुर्सीअ ते वेहंदी जेका मूं वटि क़ुरान पढ़ंदी, जेका मुंहिंजे घर में झाड़ू ॾींदी, बर्तन साफ़ कंदी, ज़ैनब मिठीअ ते
रोअण वारा मलका शाम उन जाए थे इमामैन जे करीब आहिनि जिते सजाद रत पियो मथा भी सलाम की कैदी मुझे सलाम सैयद जे दो मलका शाम जे थकी नाए एक दफ़ो वरी सलाम करे हाय करे रोई जे दी कैदी सलामन जे लाइ सिकंदो थो वरते सजाद जे तो न जेका तुंहिंजे हथ में मुंडरी सदका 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 काथा दीदी आवाज अकेली जे मुंडरी बड़ी थी तलाहे दिया सजाद जे तो अकेली मुंडरी नाई इन सां गॾु मुझे बाबे दिया मुरगुई ओ जेका यारीअ जे रात भेण गोली दी रही जेका जे बिलाश ते लुट फैदी वई थी या हुसैन जी बाबा मानो कर आवाज आवाज जेका तुंहिंजे हथ में मुंडरिया काथा दीदी जुमलो ॿुधंदो रोई देनी कैदी मां पंहिंजे महल में वेठी हुअमि शिमराई खोली करबला जे ग़रीबनि जी लुट खणी आया जेॾी महिल मां गंढड़ी खोली नंढा नंढा दुरहा जिन ते रत लॻल जिन जे घर में 4 साल जूं न्याणियूं रोअण वारा जॾहिं दुरन जो नालो आयो आहे शबीर जी धी जेदी बाबे जे ॾींहुं दुर बणाए वाह भाई वाह जी बाबा मानो करा आज़ादारनि खे मौला सलामत रखे मां सैयद जी दुआ थी अल्लाह शाम वठी वञे उहे ॼायूं ॾिसी जिते वेही सफ़र कंदी रही और वण वारा रोई जंहिंजी कैली वतन कहिड़ो दी सजाद फरमाए थो मां ग़रीब जो वतन मदीनो बाबा मदीने जो नालो आयो रोई जंहिंजी कैदी तो सां बाद में मिलंदसि पहिरियां परदादार बीबियुनि सां मिली जा और वण वारा हिंदा कुर्सीअ ते वेठी ज़ैनब मिठीअ ते वाह भाई वाह जी बाबा मानो करा मां सैयद जी ड्यूटी आहे इन खां वधीक मसाइब न आहे रोअण वारा मुंहिंजी साइण जो बाज़ू हलाए जंहिंजी केदिन बीबी जाग मां तोसां मिलण आई बीबी ज़ैनब जंहिंजी मलका शाम वक्त जी ॻाल्हि आहे अमीर ग़रीब थी वेंदा आहिनि ग़रीब अमीर वाह भाई वाह अल्लाह तव्हांजो रोअण क़बूल फरमाए जी बाबा जेके चिंडाड़नि वारा ज़ादार वेठा आहियो मां सैयद जी दुआ आहे अल्लाह तुंहिंजे वेड़नि खे आबाद रखे बाबा और वण वारा रोई जंहिंजी केदिन बीबी इहा जेका 4 सालनि जी मासूमा वेठी बीबी हर बीबी दीवार जी टेक वेठी इहा हीअं छो वेठी साइण ज़ैनब फरमाए थी हिंदा मुझे सकीना जी कॾ ज़ख्मी वाह भाई वाह सुभान अल्लाह इजाज़त दियो ब जुमला पढ़ा इजाज़त दियो तो पढ़ा वरना छॾे वञा जी बाबा नौकर आया और वण वारा रोई जंहिंजी केदिन बीबी वतन कहिड़ो थी साइण फरमाए थी न पुछ मता पंहिंजे शाहीअ में वार खुली वञनी रोई जंहिंजी बीबी वतन वधाए साइण फरमाए थी मां उजड़ीअ जो वतन मदीनो और वण वारा मदीने जो नाव आयो कुर्सीअ सां उथी मिठीअ ते वेठी बीबी ज़ैनब जंहिंजी कुर्सीअ ते रोई जंहिंजी कीअं वेहा नालो जो मदीने जो खयो वाह सुभान अल्लाह हाणे रुनवा जी सैयदनि खे रुअण जो हक़ और वण वारा साइण फरमाए थी ॿुधाए तुंहिंजो मदीने में केरु रहंदो आहे जंहिंजी मुंहिंजी हिकु साइण रहंदी आहे जंहिं मूंखे क़ुरान पढ़ायो आवाज़ आयो नालो ॿुधाए रोई जंहिंजी बीबी कीअं नालो खणा हीअ शाम अली जी सदका आवाज़ आयो उन जो वास्तो थी नालो ॿुधाए जंहिंजी बिस्मिल्लाह मुंहिंजी साइण जो नालो ज़ैनब
हुसैन मातम कर और वणवारा बानी के जेदी डोड़ दीवन कुरान खणिया अज कुरान खा पुछा ये केड़ी ज़ैनबा और वणवारा बानी डोड़ दी वई महलमा कुरान खणी आई अन्या यारा कदम परई रहलता कुरान फरमास कयो फर कमर कमावा दवा उजड़ दी वैया या मदीने वारी ज़ैनब थी रोई तेरी बीबी ओ बुदाई कैद थी जो आया तुझो पास थे गाजी जो नालो आया रोई चेती मेडे मुख में ओ फिरावा दे जदा शाम गरीबा हाय आ गई मेरी लह गई चादर नौकर आया नौकर अच्छा रोई चेती मैंने मुख हिकिड़ो ॿियो वेण पढ़ा जे इजाज़त ॾियो पूरो मजमो रोई चेती बीबी मां इहो नथी पुछां तुंहिंजा हथ कीअं वठनि मां इहो बि नथी पुछां शाम ताणी सफ़र कीअं कंदी रही मूंखे हिकु ॻाल्हि जो जवाब ॾे तुंहिंजी चादर कीअं लुटियनि चादर जो नालो आयो रोई चेती अब्बास का कातिल ओ मेरे खैमिया विच में गुने दे मार दारिया ओ होरो किलगी ऐजाम तेरे पुरखे हथन बाजार में ज़ैनब जो बुरको घुरण याद आया आले मोहम्मद की ज़ात से बुलंदतर सलावत